नगरिया में देखिए। अहो कोसी पुराना गरिया कछियै। अहो बान्हलो राम के गहबर। रखिया न बाबा। हे यारो देखिए परमात्मा। अहो आरोहा में देखिए हो बाबूसा। यशोदा रीछा हो देखिए। अहो अशोकाबी रिक्ष्मा हो देखिए। अरे चारों भर देखा महात्मा कभी पूरा नगर देखी। अंधकारो हरिया मैया बाबा गोपीपुर नगर रमे हो। बाबू सर आई पॉपीपुर नगर में धर्म के गहवर देख लेलू अशोका वृक्ष आ माता जी से मिले के आशा ये। सबसे पहले अशोका वृक्ष के नीचे हम अपना डेरा जमावे छी, ओकर बाद माता जी से मिलबे हम। आहो धनिया हो राम कई महात्मा। अहो दुयारा मलक महात्मा। अहो असनीला हेलो काका पछियै। आ कहा गेला किया है गेला। अभावा देखिए हो गेला। आ ज्योति केरा बुढ़िया है या मामा। अहो ज्योति के हो बुढ़िया यो या मामा। आहा ये कबेरा आबिया है या माजी। आहा या बनी तू वरिया है या बिहार। आहे अपनी हे तू वरपा आ बिहार। अरे दुआरी माये जोगिया है फकीर। बैला हे भैया ज्योतिया बैला गिने हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ लागे ये दरबार में कोई नहीं है। आई खातिर आवाज लगावे छी लेकिन आंगन से कोई बाहर नहीं छे। ठीक छे एक बार और आवाज लगा के देखे छी, अगर आंगन से कोई बाहर नहीं हेते दोसर दुआर के देखबे। आहे घारा जाला अघारा है या माहे जी। घर छाला घर है छाला। आ घर साहेबा हारा है हुआ। ऑपरेटर जी घर सहेबा हारा है हैया। आहा दुआरी बा अइला नया महे जी। अपने हे तू कर पाइया। आ जोगिया बा किरबा है अइला रे। आया सराला गाता है अइला। अपने हे तू हेलो वर पाहे अइया। अइला मांगे है जोगिया बा। आवाज बराबर करना साउंड के। हे देरी ना हेला गबिया हे माइया। आ आता जाला दिसै है मैया तुम्हारा पहोरा। आता जोगी चाहे जैते मैया दोसर हे दुआर पहोरा। अलख निरंजन गुरु गोरखनाथ जियो। हेलो आय लागे ये माया लिए एक सवेर से श्री राम के नारा लगाबैये से नहीं तो सुलखी नौड़ी के आवाज लगाबै छी के नौड़ी घर से भिक्षा लाके आ जोगी जी के दया हो। आगे कहाँ गेले कियान भाई। सौलखी गेना ओरिया दुलारिया। अरे दुलारी गे माता गेना नगदी बनैया। गया आप आगे एते काल से चिकरड़ियो कतऽ रहि गे? आय की कहै छी? एते काल से बोलबो रहियो कतऽ गेली रहे? कहै छी? आय लागैया अपना दरवाजा पर जोगी महात्मा अयलैया, बुझली? आय देखी केना बसिया बजाबैया अपना द्वार पर सरंगी सितार के आवाज आबैया। कहाँ बाजैये बड़की माँ? सुनी ने जरा ध्यान से सुनी, अपना दरवाजा पर की बाजैया। इतरा जो धूम धूम बाजे छौ। लागैया अपना दरवाजा पर जोगी महात्मा अयलौ है। हाँ बड़की माँ। जल्दी से घर से भिक्षा ला ले। हाँ। आ जोगी जी के दया हो। ठीक छे बड़की माँ। आ देखले हो कि जोगी जी छै केहन। ठीक छे, जल्दी जो। जल्दी से जो। आए नोरिया भागल भागल मैया गे। नोरिया पागल हो भागा ओ कुंवर बाजा हो। नोरिया ये पधा पधा सब चार धामई हो। हे गे नोरिया हे गे एक दाता बाबा दोसर बाजे गेला। हे गे मैयो की गे बेटी। ऐसे बढ़िया ददे कहियो तोरा। दादा ने नाना को तोरा सुविधा है तो मैयो झुमले मैयो अपनो के दुआरिया झुमले गे। मागे झुमी गेलियै आपा ना दुआर पर ले गे बार मागे। मारे लगे नजरिया जोगी उमर में पड़ले गे। भैया भैया कहता हूँ न देखिए जोगी उदय देखिए हो। भैया कतो न हो जोगी कहो देखले मैया हो। हे हो भैया आहो चारो नजरिया फिरा के देखिए हो भैया। चारो बड़ा नजरिया हो फिरा के। हे गे मागे मागे पारा ले नजरिया जोगी ऊपर में पड़ले गे। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। गोर लागै छियै बाबा। खुश रहोगे बेटी। खुश रह बच्चा। बाबा हमे तो बचिया छियै। बच्चा नहीं छ तब सियान भए गेला। बाबा बड़ा कम उम्र में जोगी बन गेलियै बाबा। हे बच्चिया तोरा वैसे की मतलब छ चाहे कम उम्र में जोगी बनी कि चाहे बेसी उम्र में। बाबा तू ई बतबा ई की छै बाबा। आहा हे ए मास्टर साहब लटर पटर करै छी चल कहै छी। हमरा कनटा गंगा जल दब। तोरा आर के दुनूटा फरियाबो हमे सब चीज देख रहल छियै। हमे आइए त कहबो कहिए न देबो। हमरा शरीर के छीप देलकै बचिया। हमर शरीर अब नापाक भए गेलै। से केना बाबा? आँय तोरा सबके सूद होइ छै बुझल ने। आ हमरा सबके जे छै कते 12 बरिस तब कए के तब जोगी बनलियै। हमरा आर के अशुद्ध छियै। हमरा शरीर से अलग रहा और सब प्रयास नहीं करिए। अलग से जे भी बात करना छै बचिया एकदम खुलियाम कह सकै छै लेकिन शरीर से अलग। हाथो देखै छियै। हाथो देखै छै देखै छियै हथेलियो देखै छै। अलग भए के अलग भए के राम राम राम। अगे अलग रह न के तोर बाप छियौ। तोहर बाबा छियौ। मास्टर साहब जी सरकार ई केकर दरवाजा पर आबि गेलियै यहाँ? अरे ई केना जन्मलै पता नहि। अगे उल्टे जन्म लेली रहे। सुना बचिया गार्जियन नहीं छ। बड़की माय छै हमरा दोनों गोरे के छियै। ओ बड़की माय छ। हां ताए ना संस्कार दल का तोर बड़की माय। ए गामे महीने संस्कार छै सबके। बाबा भिक्षा लियो तब। अगे अलग से आगे। सुना बेचारी हां तू हमरा भिक्षा दे लेला बहुत बढ़िया वाली बात छै लेकिन हमर बात सुन ला। हे बेचारी तोरा हाथ से हमरा भिक्षा नहीं लिखै छै। से किया महात्मा जी? तोरा घर में जे बूढ़ पुरान श्यामा जी तोहर तोहर बियाह शादी भेलो या जे तोरा हाथ से लिखता है। अगला साल बियाह कह देबो दोसर साल में शादी दी की कहै तोर छै शादी भिखार दी है। तोर शादी भए गेलै की नहीं बाबा। तऽ लड़का कहीं से तोरा हे हो हाथ से बाबा भिक्षा। लड़के आबै छै देख के घूरि के चलि जाइ छै, कहै छै, "उहुं, पसंदे नहीं लागे।" हे बेचारी, हाँ बाबा। अगर तोरा घर में कोई समझदार बूढ़ पुरान छा तो हुनका बोलाबो, ओकरा हाथ से भिक्षा लगा हम। ऐसे के हाथ आर देख न दह, भाग भविष्य में छै कि नहीं। सुना, भाग भविष्य देखबा जब तोरा घर के कोई सदस्य एता तो ओकरा सामना में देखबो तोर। ठीक छे बाबा। बड़की मागे जाला दी गे। गे मैयो जाला दी गे। आगे सीना गे। आ जियो। हे गे आई हमे बरती आजू हे दुआ अरिया। आगे मैयो गे जलदी सीनया भी है। आगे यही है अपन गए अब गे ये दुआ। ए आगे क्या भिक्षा घुरेने एली? कल के तोरा हाथ से नहीं लिखे छदैया। कि तू भिक्षा देबे नहीं करली? दे रही हाँ? नहीं लेलको। तू भिक्षा देली रहे? हे गे। हाँ? एकरा कहली तोरा बोलैये में मिस भए गेलो। तू की कहली भीख दे दिया देखना ही है। की कहली? तू कहली रे भीख दे दिया देखना ही है। नहीं रे, ई बात हम क्या कहबे रे? आ ई लटर पटर घटर घटर करे रहो। हाँ गे। हमें नहीं न करे रियो। हाँ? हमें नहीं करे रियो। वीडियो बनलिए देखा दियो। अरे कही तो हम निकाल के देखा दी। कहो गली रहे? हमें ना, हमें आज काम करी। की आगे? नहीं बड़की माँ। कहे जे छौ? हाँ, नहीं न पकड़े। कह रे हमर, कह रे हमर भाग भविष्य देखने दा, ई ई करो भाग भविष्य देख दा। हाँ गे। हाँ, नहीं न करे। हाँ? तू नहीं कह रे। ई नहीं बड़की माँ। इज्जत में बट्टा लगा देतियो। हाँ गे। हाँ। हाँ? कनवावे छो, कनवावे छो, नाक में मार। हाँ। तोरे कहै छौ? तोरा कतऽ भेजलियौ? के बड़की माय? की रे? ई घो अथी घटर घटर जे करे रहो। हाँ बोल ने। बड़की माँ जेहन चीज पकड़ लिया ने, जेना नहीं सांप नाचे छै, जेना घुमेबी तना ही घूमतो। भिक्षा देलही? हैं? आगे, आगे, कतऽ भेजलियौ रे? कतऽ भेजलियौ रे? तोरा भिक्षा दै ले ने? आगे? अगे, एने कतऽ मारै छी? मारने छौ तऽ बीच में ला जाओ ने मारने। आगे, एने आते। चल घीच के ला जाओ। एने आ। घीच के ला जाओ। कोनो कतऽ और में जा रही गे? आगे। आहा। कतऽ और में जा रही गे? हैं? आगे। तोरा की कहलियौ रे? भिक्षा नै दै ले? हैं? तू देलही किया ने भिक्षा गे? आगे। मारने के, मारने। हई। क्या ना भिक्षा देलही गे? हे ओ बाबो। आगे। क्या ना भिक्षा देलही गे? आगे। ससर गेलो। ससर गेले हे रे। तो ही सब काम करवाबै छी, बुझली ने? ससर के टाट पर चढ़ गेलो। चढ़ गेलो। आगे ना ली गे। आगे। ओकर धौना कौना करै छै। तोरा हाको दै छियौ? हैं? ई कथी किया ना करै छै चुकर भुकर हे गे? वही पंखा में मुड़ी काटि हे ले। गे। हे गे। हे गे, हे गे, हे गे, हे गे। फांस लगे तो फांस लगे तो हई हई बता त लगा काट लगो एक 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 हे बता त लगा काट देलको हई बा करंट लागले हई बा करंट लाग गेले हे रे रे चुप न रे क्या ते बाप बाप करछी रे हई ई बता त लगा हे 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 दांत लगा काट दांत लगा काट लगो दांत लगा अगे हे तोरा कहै छौ आय कहै ना आबै ले हैं एगे ए खधा में डूब जेबो के तोर दादा खुनल कर खधा डूब जेबी ने वह फायदा है तो क्या तो रस्तो भटक गेलै है एगे नहीं आगे मारली किया नहीं मारबो तैया बड़की माँ हाँ आ जाओ ऑपरेशन वाला रहतियो आदमी तब फाट जतियो तोरा कहै छौ आबै ले तोरा हको दै छियौ मारली किया नहीं मारबो तैया पहले हमरो दादी कह तब जेबो आब रे दादा कतऽ गेलै पूछी के आय दादा छै अगे तू हमर दादी छी अगे अगे दादी एतया आबै छियो पोती ए नहीं आ जल्दी आ तो नहीं हक दै छियौ मारबी नहीं ने आय आय रे भाई तैया लगे मारबी नहीं ने कथी भेलै बड़की माँ हाँ जोगी के सूरत जे लागे रहो आब रे हैं ई की बोलै छै रे आय अगे जोगी के सूरतिया गे बड़की माँ दिला जीता गे ले लागो जोगी के सूरतिया के बड़की माँ दिला जीता ललकौ अजुदिना चलो गे बड़की माँ जोगिया दादू करिया अजुदिना सुनिया के बड़की माँ हमारो के बानिया तोरा हको दै छियौ नहीं हक दै छियौ अगे जीत ललको दिल अगे हे ए नया नगे अभी देतो से आज से हम घर से कैंसिल की भेलै दादी दादी निकाल के दू चार गो पेंसिल ए नहीं